भाई लोगिन प्रणाम। लोग कहेला कि जे फलना चीज से फलना बंका हो जाला। जी ना, मर्द बंका मोछ बंका, पोछ बंका घोड़िया, आ भैंस बंका सिंह बंका, नैन बंका नारिया। लेकिन जौन चीज नहीं खे तौन चीज नहीं खे लौकात, आ जौन बा तौने लौकाता। तो सरकार मर्द बंका मोछ बंका। जी ना, मर्द अगर बाटे आ ईमान नहीं खे मोछे रखले बा तो बंका ना भई। आ घोड़ी बाड़ी चाल में नहीं खी चला तो पोछ बढ़िया बा, उ कौनो काम के नहीं खी, घोड़ी चाल में चाहिए। आ भैंस बंका सिंह बंका, भैंस के सिंह से कोनो मतलब नहीं है। अगर सिंह टेढ़े होके एक बाल्टी दूध करस वह सबसे बढ़िया होला। तो भैंस बंका सिंह बंका। जी ना, भैंस बंका दूध बंका, नैन बंका नारिया। आ नैन से नारी ना निमन लागेले। अगर सास ससुर के पीटा से पत्नी से प्यार न करस आ नैन तिरछी होके उ कोनो काम के ना भइल। पत्नी करिया होखस बढ़िया होखस, प्यार करस, करिया होखस तो का सास ससुर के सेवा करस, वो बहुत बढ़िया बाड़ी।